ए दीदी बड़ा सज धज के रहतन एकदम पूरा मेकअप लगा के का बात बा। बतार घर आई बा सब सामान लिया के तने ऐसे पाउडर लगावतन। बाप रे बाप कहतानी खूब प्यार करतने का। बहुत प्यार करलन अपना प्यार करलन हमसे पलंग से कहीं मत। हां का कहीं हमार एगो भतार बारे कि दिन रात पटने रहत रे। पतिया नतिया पटना बा पटना का करत रे। अरे मत पूछी पटना में का जाने कौन लाशा एगो लसैले बारे सटैले बारे कि हमरा के छोड़ के और हर दम पटने रहत रे। साफ रात में दिया छछन के रह जाता का कहीं। तो कैसे रहता नहीं अब का कहीं ये दीदी घर में घटत घटना बा आपन दुख दिल के दर्द रौरा से रौरा तो रात भर पूरा मजा लेता का कहीं हमार दुख अपना दिल के बात केकरा से कहीं। हमार एगो पति बा पतिया नतिया पटना रहता पतिया नतिया पटना बा हमरा के छोड़ के ओकरा का जाने का मन में घुसल बा। हम लुभानी ना का दूं इतना बढ़िया ब्यूटी बना के रहनी तबो हमरा पर नजर ना गड़ावे। तहारे अवैस बा ए दीदी तू खूब पलंग हिलावत रू हमार एगो नतिया बा। तो हिलाई ना तू जाके हिलाव फोन करके बुलाव। फोन तो लगावे पे करनी बात करनी वीडियो कॉलिंग पर एगो चुमो ना मांगेला कहीं ये दीदी साफ एकदम मन छछन के रह जाता रात में। का बुला लो काले छछना तारू बुला लो अपना भतार के फोन करके। तोहरे भतार हमरा भावत रे हमरा भतार पर नजर तारू ये सब बतिया आइली हमरा से काहे खिसिया गेलू दीदी मजाक कइनी हां। हां मजाक कैसे कइल जाला भतार से काहे खिसिया मते दीदी हम बहुत तारा के अच्छा मानी तारा भतार पर नजर ना गराए। एगो नतिया हमर देवरो बानू उहो ढोरी चटने बा देवाना ढोरी चटना बा खाली ढूंढी या उठला लिया के चाटत रहता बाकी तनियो से भाव नहीं खे दे। तो जा चटवाबो ठीक त बा देवाना ओठ चटना बा भतार रहिते तब न तो भतार के बुला लो फोन करके। फोन तो क के बुलावते बानी कहां आवत रे हमरा भतार पर नजर मन डलिया ठीक बा दीदी खिसियाई मत ऐसे मत कहीं ठीक बा मजाक कहीं याद तो नहीं आज हमार मन डोलत आज भौजी से काम चली का हो भौजी सुतल बारू बा हटी हटी का करतनी कुछ ना भौजी तनी तार ढोरिया चाटे के मन करता।